यूट्यूब जारीच, बात खरो जारीच। कतरा किलेर? खरो, पकड, पकड। 2.5 किलेरो। अढाई कोनी, सवा। 1.25। पच वर सोयेर बजेट काई बे? सोयेर विषय छे महाराज वर। का? एकेच हाते सवार नाके किरण। कुकरन? झू, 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 झू। पुआ! वो मोटो छे। तोन मालम छे, तोन मालम। बेन जाय। ए अब्या। 1.25 किलेर हो चा 10 किलेर हो। पकड तार 10 किलेर, हा। वटामेल करेर तोन जमच काई सुरुवात? हा, आपणेन जमेनी रे भा। ओ बेटी लाडकी भेन। ओ बरोबर वटामेल करच महाराज। बरोबर वटामेल करच। आपणेन दूरच रेरो होती। रिक्सच लेरची देके फेकेन गोचो। पण जना वो बालबच्चान 1.5 वर्ष, 2.5 वर्ष वेजावच। हा। कतरा सुंदर दिसावचु। वा, एक नंबर सुमाट। कुणस अवस्था चु? बाल अवस्था। ई एक छोरा बेटो ई। कत बेटो ई? आपणेन जना पंक्तीम वाढ रोतो ई। ईच। ईच के एवढी रो ई वर? ई मध्यम बेटो छे। कतरा सुंदर छौ देख। एक नंबरची बेटा तू। चुमुसु दोन आज। आज तू फक्त बेटेस मार भजन वेसना। तोन चुमुसु आज बस चढ। अब कतरा स्मार्ट छौ। कतरा स्मार्ट छ महाराज, कोई वटान कोई चुंबलच। कुणस अवस्था छे? बाल अवस्था। बालपणेर माई? कोई वटान कोई चुंबलच। जवानी माई? जवानी मी चुमरे जन, हे महाराज। अरे जवानी मी चुमचन रे, मार याडी मार मुंडो कराई चुंबलच। हा, मार याडी बी मार मुंडो कराई चुमलच। अबे बाळ्या याडी चुमरी कोनी बोले, आपण काई करा? बाळ्या, काई नाराज मत व, तार याडीन केन आवगो मा। काई? बाळ्या भजनेती आयो की बचडको मुंडो चुमेरो। अन वर याडी न चुमी तो? वर याडी न चुमी तो आपण छानी। आपण चुम्या, वर बापेन क्या बाळूर मा चुमतो जो बाळूर। काई अब ई टाइम छ। बालपणेम बी। हा, कोई चुमरेच महाराज। जवानीम बी। जवानी मी चुमरेच। बुढापे माई? हा, बुढापे चुमाच कत। म्हणजे? सारी जाबडा हणू ही। जागाच रे। कत चुमीचे आब्या तू रे। टाइम छ। हा? पच आब एक टाइम छ, हसेर जागा हसणो वेगो। हा। बरोबर। पण आब जे बुडो डोकरा छ, ओन वर बालपणो ओन मळो मारा। मळो तो। ओन चुमेवाळ चुमगे मारा। हा। वो टाइम अन वर काका, दादा, मामा, फुफा, ओन जेनेन लाड कराय रो, वो करा लिदे। कराय। आजेर जे ई छोरा छ, हा। येर बी आंग बुढाप वाट। येर वाट देखरोच बेटा तारो। देखरोच। काई क्या? बुढाप वाट देखरोच। ई सिच्युएशन छ भिया, टाइम छ। प्रत्येकेर जीवनेर माई बुढे मनक्यान बी बालपणो मळो तो, हा। आणि ये बालबच्चन बी आंग बुढाप वाट देखन छ, ई नक्की छ, आतेशी। नक्की बात। ओर वच्चे मेरो जे पॉइंट छ, अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोर। जवानी जे छ आतेशी ऊ तमारा त ई टाइम छ की जगे पर या राज्य करेर छ, त तमार आतच पिढीच बर्बाद करेर छ, ऊ टाइम आतेशी ठेरावच। ओम आपण काही ऍक्शन लाचा ऊ आता तर महत्वाचं करता नाही। हा जीवना दिवा बनेरो रे, जीवना दिवा बनेरो रे, जीवना दिवा बनेरो रे। एक धन होतो काया। मत गमा एक पल वाया। ध्यान दे जरा भिया। चालेनी तारे मनेरो रे, चालेनी तारे मनेरो रे। ये चालू विषय प्रिया विलास बाबूलाल राठोड, औरंगाबाद। ये भियारे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। सुनीता जयसिंग जाधव, ये याडीर मोट बोडी, येनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायावनेर कर्तव्य यश दिये वसोज। संतोष चुनीलाल राठोड, बोत तांडा, येनेर समुती 51 रुपया। गजानन मुनसिंग राठोड, बोत तांडा, येनेर समुती 51 रुपया। रमेश देवीदास राठोड, ई भाणजो, येनेर समुती 51 रुपया। रोहित जाधव, ताडी हतनूर येने सामुती 21 रुपया, भिकारी थावरू राठोड, समदी येने सामुती 51 रुपया, रमेश मुनीराम जाधव, ताडी हतनूर येने सामुती 101 रुपया, शिलाबाई प्रेमसिंग राठोड, सारखनी समदण येने सामुती 51 रुपया, रामेश्वर चव्हाण, ढोलकी मास्टर, म्हणजे ढोलकी वाळो आचो वजारोच करन दिने काई? अच्छा, ढोलकी वाळो खूप सुंदर ढोलकी वजारोच करताना 101 रुपया दिनच, धन्यवाद। जत्रा लेले का लेनी, गोळी खाले चॉकलेट। हा, बरोबर। वसोज मंजुषा गणेश जाधव, याडीर बोडी येने सामुती 101 रुपया। गणिता टेकसिंग जाधव, ई सुद्धा बोडी छ, 51 रुपया। करण गणेश जाधव, येने सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। तुकाराम लाला चव्हाण, येने सामुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया होनर कर्तव्य यश दिय कमाई मरक दिय। करतानी केर छ की, मत कर मारो मारो, वा, वा। सारी झूठो पसारो। वा। हे खेळ मतलबेरो, कुण आत छ र केरो। वा, वा। छूट जाय सारी कनेरो रे, छूट जाय सारी कनेरो रे, जीवना वा, वा। दीज दनेरो रे। हा। जीवना दीज दनेरो रे, ध्याने मले साधु संत। आणू छेनी रे आत, वेळ वाया तू गमावत। छूट जाय सारी कनेरो रे, चालेनी तारे मनेरो रे। करतानी सारी कनेरा आतेसिक छूट जाय वाळोच भिया। अरे वा। ओर सारू केर छ की मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दूज बार, एक बार तरुवर से पत्ता टूटा, फेर से न लगे डाल। डाल। एक पल भी आत वाया जाय देर छेनी। मनक्या मनक्यार एक विचार रच, मनक्या मनक्यार एक समज रच, एक भावना रच। हा। केर वात छ की केनू वाटच आचे न आचो केन हरकत छेनी। आणि बल्ला न ओर मुंडे परिया बल्ला केन हरकत छेनी। पच ऊ कोई विय, बादशाह विय या कोई विय, आचो कोई विय, आचो केन हरकत छेनी। पण आचो करो, तमार नाम आचो आतेसिक निकळे, ई वात नक्कीच। तमारज एरिया में, अब म एक ग्रुपे में ऍड छू। तमारज एरिया में एक व्यक्ती छ, पालाईगुडार प्रशांत राठोड साहेब। मनक्या मनक्यार एक फरक केरेचा आपण। एक भावना, कैक देखेचा करोडेती रुपया लोक कन दान छ, स्वतःर प्रॉपर्टी करोडेती रुपयार छ। भक्कम, भक्कम। पण लोक आता समाजेर बी विचार करेनी, हा, परिवारेर सुद्धा विचार करेनी। पण वो व्यक्तीन आपण देखाचा, म ग्रुपेम छू एक, केरी माई काही प्रसंग आतो तो वो मनक्या कनती ओनेन सारीच वात एक प्रकारे बना मांगेर वेळे परिया बस राशन विय, दवाखानो विय, काही विय, टाइमेर आंग पूज जावच। हा। हम तरसाचा की हमार एरियाम का असे लोक छेनी। छ, पिसा हातलावाळ भक्कम छ। पण दसवणा मांगेर बाद सुद्धा 1 रुपया मळेनी। अन ये तमार एरिया में एक दत्त भगवानेर कृपा विय, वो रेणुका मातार कृपा विय की प्रदीप नाईक सुद्धा आता भगवाने सरीक व्यक्ती वेन जावच। वा, वा। एक गोरमाटी सारू भूषणेर वात छ। आणि येनेर सुद्धा म ग्रुपे फ्रुपेम देखू करू छू। तो एक व्यक्ती भी मन तरी वाटेनी की वोनेर काने परिया खबर चलेगी न वो मनक्यान वो मदत किदे कोनी। असो व्यक्ती छेनी। केरी कॅन्सरेर ऑपरेशन करातानी घरलक जीवते करन ले आवच। वा। आणि हमार सरीकेन सुद्धा कच की महाराज, काही अडचण बी तमेन तो मनसोक्त एक प्रकारे निश्चिंत वेताणी को, हम तमारी एक मिनिटेर में अडचण दूर करिया। वा। अशी वात, असो वात जना आवच, जना वाटच की ये मनक्यार आदर्श लेताणी आंग चालेर प्रयत्न करा। तो ये जीवनेन एक प्रकारे हीच वात आता सार्थक ठेरावच बी। आपण काही छा येती मतलब छेनी, कशेक छा येती मतलब छ आता। पण कशेक छा ई म लोकुर मनेर माई घर करेर प्रयत्न करा। घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। जो भी आचे करम करज, ओर सारू लायकी छ। आपण वाटेती चले जारे व्यान जर लोखंडेर 1 किलोर टकळाई दिसागो तो मनक्या लात मारन पर सरकादच, लोखंडेर छ। ईज मनक्या गलीर माई हिंडरो when वो मोरीर माई गारारे माई जर पीळे कलरेर एक बारकीस मणी दिकाई। बचड को हात घाल दे मोरी। सोनो छ करन। 1 किलो लोखंडेन लात मारन पर सरकादच अन बारकीस गळे मेर मणी जर गाराम दिसे तो मनक्या वोन वटालच। हा। ई फरक छ। वा। ई फरक, फरक। फरक छ भिया। पण ईज मनक्या मनक्या मातेसिक हा, हा। फरक छ। लायकी एक प्रकारे बढाव, बढाव। किंमत ऑटोमॅटिक बढच। बढच। 2 वर्ष पहिलेर वात छ, लायकीर विषय केरोच म। 2 वर्ष पहिलेर वात छ, येर भाईर सगाई कोनी वेरी ती, म्हणजे छोरीच कोनी देरे ते लोक। तू मार सामू का हनू देखीस? थोडा ठोसनेती बोल नी, मारोज भाई छ, वात खरच। कसो बोलच? असो छे बाळो। हा। टाइमे टाइमे बोलणू लागे छे। मार भाई छ न म काई बोलू? पण 2 वर्ष पहिलेर वात छ मासी, येर भाईन छोरी कोनी देरे ते लोक। आपण दिने कोनी ने, पण तू किदो सी तो पछ गराणो डायरेक्ट। पछ मच को येन, मको येर सगाई म करू छू, पको तू मार लार चाल। मको करनाक बाई, येरी 4-5 साली दिल टकरो जमा येरो। पछ येर भाईन म बलाय छोरी देकन ले जाऊच मको, पण तू मको छोरी देकन होटो आयस लक बोलेस मत। बोलूच नी केला म। पर छोरी वाळेन भी फोन लगा दिनो, भिया मको छोरान लारो छोरी देकन, छोरीन काई बोले दीजो मत। वो छोरी भी 4-5 सालेती लटकरी। म्हणजे दोईरो जोड फसरो। प्युअर। हम दोई न येर भाई, हम तीनी वेन चले गे। चले गे मारा। आ पर छोरीर बाप साणे साणे डोकरी डोकरा बसार मेलो। हा। हम जातानी बेस गे, छोरी पाणी लान देतनी, पाणी पिलदे, पछ चहा लान दिनी। चहा लाई। चहा लान दिनी, हम से चाया पियन लगे। हा। पण येरो भाई जसेर वसो सिंगल लेतानी बेटो वेरो। बेटो वेरो। चहाच पियेनी। ओ डोकरी डोकरा दी तीन घुट चाया पिले, एक डोकरा कुर्ची वटाय येर भाई कन आन बेसोन येर भाईन केन लगो, पिनी? जना येर भाई मार साम देखच, मको बोलेर छेनी। तू बोलो म्हणजे तारो हुग्गो बेटा। बोल मत मको तू। बोलेर छे। आजी डोकरा गचप बेटगो, चाया पियन लगो, आधो कप चाया पिलदो, हम भी आधो आधो कप चाया पिलदे, तरी येर भाई जसेर वसो सिंगल लेन बेटो वेरो। बेटो वेरो। डोकरा वोतेती कुर्ची वटायन मार कन आन बेसगो, मको येना काई दम कोनी निकळो रो बा। डोकरा, डोकरा। मार कन आन बेटोन कला महाराज, मको काई? छोरा कला चाया का कोनी पिरो? पिऊच, पिऊच। तारो थंडो वेगो, तारो पीनी, तू का कुर्ची लेन हिंडरो छे? हा? तू पी मको, तू कुर्चीन हेट मेल नी तू। मेल नी कुर्चीन हेट। डोकरान रिस आवगी, डोकरा उ तातो चाय ठला लिदो मुंडे। बंदो नळडो भुंजागो डोकरारो। हम भी पिलदे, जसेर वसे ठाले सिंगल मेल दिने, तरी येर भाई फुल भरो है सिंगल जसेर वसो लेन बेटो रो। बेटो। डोकरार अंगार वेगी सारी। डोकरान रिस आवगी। डोकरा उठोन हुबो रेगोन येर भाईन जातू जातू केनच चलोगो कला, हरे, ए। आतरी वेळार तोन केरोच कला, चाया पी, चाया पी, चाया पी, तू चाय ही कोनी पिरो, बोलरो ही कोनी, मुको गिको छी काई कला तू? जना येर भाईन भी रिस आवगी, आतरी वेळार मार साम देखन मार परमिशन लेरो तो। लिदो ही कोनी। मार सामू देखो ही कोनी, परमिशन लिदो ही कोनी, सिंगल फेक दिनो, डायरेक्ट हुबरेगो कला, बोल। बोल, बोल, बोल। ताई तेनु तला तालो बोल। हा, कतलाक, कतलाक थन कलू म। पेले म त्यालपा तालेती लटकलो तू भला, तू ओमाई ततक, ततक करलो। अरे, ए, डोकला। म इमानदारीती तला म ततली वनाल ताल थांबलो तू। कतलाक थांबलो? ततली वनाल तू बोललो ती। ओ माला ते लेती मग गजब येतो तू। तालू तक पी, पी। डोकरा हेटे उची देखो साळो ई आयोच कसे सर्व ई चित्र। कठीण छ बा। म कला ताया पिये तालू लिदो तू, फेते तालू लिदो तू। हा, तू पिये तालू लिदो ती। पिये तालू लिदो तू, फक्त म थंदो वेल बाद देखलो तू, गलम त मुंदो गिंदो भुंदा दाया, थोडा थंदो वेद पत पिऊ तू, गलम गलम मन पितू आयनी। बाप रे। डोकरा कला, ई बात बरोबर छ। हा। दलम दलम त तो ठीक छ बा कला, अब ई गलम गलम को जशी परती छोरी धाटी जाई। छोरी दरवाजे माईती निकळी भार। याली ये, याली। कत मरलो तोय तू अतला दनेलो वाग्या। आब फसोच कला आपणो जोड। एक नंबर जोड फसो। दलम दलम थतो फुताल फुतालन पिनी तला तू। एक नंबर जोड, 1 रुपया न लेता न देता संबंध fix. Fix, direct वायाच। वायान गे हम, वायान छोरी ढावलो किदी ढावरो, मासी हमेन काई कोनी पळो, पण येन कळो। येन कळो म्हणजे मार बी अंदाज छ येन का कळो। नवलेरीन वाट लगायेर टाइमेन पकडेन तीन बाई तमार सरीकी डोकरी, अन ये तांडरेन पकडेन हम 14 लोक। तरी आवरायनी। अरे महाराज। म्हणजे येन कमी कळो काई? मन ढावलो कोनी कळे ओर। काई वेगो पच का रोयो तू रे? मन ओर ढावलोच कोनी कळे। पच? याली ये ह्या, बापूले ह्या, अन आदवच काहीच छे। राग माररी फक्त। अब हम कनाई कनाई तीन तीन, चार चार, पाच पाच प्रोग्राम करन घर जावचा तो येन दूरतीच देखलच ना, अतरा लाडेती कचू। आवगोय मारो वदाली, मको परत रेस। तार होप काढोच भोळा की। हा। लायकी। जस्याले तस। तार लायकी जर विय तो तार पदरे मेरो कोई खोसू सकेनी, ई लकन छ गॅरंटी। लकन। अन तार लायकी न विय तो तू धरती खोदना को तो तोन 1 ग्राम भी सोनो मळेवाळो छेनी। अन तार लायकी विय तो तार वाटे पर तोन मळ जाय, चिंता मत कर। हा। पण तार लायकी न विय तो तोन काहीच मळेनी। काहीच। पचू मान विय, इज्जत विय, धन विय, दौलत विय, काही विय, तार लायकीर हिशोबेती मळिय। बस। कनाई कलेक्टरेर पगार ओर चपराशीन मळू करेनी, अतरा ध्यान रखाडा। मळेनी। कलेक्टरेर पेमेंट ओर चपराशीन मळेनी। मळेनी। मंत्रीरो अधिकार जरी पीए ओर से काम संभाळतो, पण मंत्रीरो अधिकार वो पीएन मळेनी। मळू शकेनी। पण तार लायकी बडा। कंपनीर जे मॅनेजर छ ओर पगार आणि सेक्युरिटीर पगार एम धरती आसमानेरो फरक। फरक छ। ऊ फरक दूर करे सारू तम हम आतेशिक आयचा। जन्मेन आयचा, ऊ फरक दूर करो। आणि आतेशिक मान बी मळिय, पान बी मळिय, इज्जत बी मळिय, धन बी मळिय, दौलत बी मळिय। सारी मळच। मुनसिंग मोहन राठोड, ये भजने सारू स्पेशली। येनेर समुती 201 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि कर्तव्य यश दिये कमे बरकत दिये। करताणी, करताणी, हा, जो भी। ओर सारू जो भी आचे कर्म कर जाय, मरण उर जाय। मरण उर जाय महाराज। कोई विय गरीब पिण विय दयावान। हा, हा। आधार देतो विय हीन दिनेन। अरे वा। ऊ तो भगवान केरा जाय। मरण उर जाय। कोई विय राजा पण विय दुराचारी। आवा। बद्दुआ दिय वोन सारी नगरी। अरे बाबा। ऊ तो शैतान केरा जाय। मरण उर जाय। ये चालू विषय प्रिया बळीराम मुडे चिल्ली। हा, बळीराम मुडे चिल्ली। येनेर समुती 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वसोच बबन आडे नांदगवान। येनेर समुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान आयो छ, धन्यवाद, धन्यवाद। टोपा मनोज जाधव मालवाडा। येनेर समुती 51 रुपया। काहीच अर्चनाबाईच के? अर्चनाबाई रमेश राठोड, अनमाळ। बरोबर छे नी? हा। बरोबर। अर्चनाबाई रमेश राठोड अनमाळ, इनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्येन यश दिये, कमेर में बरकत दिये। हा। गणेश टीचर ताडी हातनूर याने सामुती 101 रुपया। ललिता राठोड छोरी याडी ताडी हातनूर याने सामुती 21 रुपया। उत्तम भिक्कू राठोड अनमाळ याने सामुती 21 रुपया। सुमन राठोड ये याडीर छोरी याने सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिम ओनेर कर्तव्येन यश दिय, कमेर में बरकत दिय। करताणी केर छ की मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। संत ते। हा, वाट दकाळताणी साधू संत आंग चलेगे, तमार हमार काम छ वो वाटेती जायरो। चालेरो। हा, आत साधू संत नामा हारो तुका हारो हारगो संत कबीर, सांभळे कोनी कोई जना लखन मेल गेला र। हा। काई कोनी चालो वनुरो काई करा प्रभु हाम। वाह। पापी दुनिया घरे घरे मा रावण बेटो आन। रावण बेटो आन। एक पॉइंट, एक बारक्यासो कडवो बोलतो तो म। हा, एक वणा जगे माई, अरे भगवान। वाह। दुनिया वेगी रे बेईमान, दुनिया वेगी रे बेईमान। भाईन आत भाई वळकेनी, बापेन वोरो मान देनी। क्या बात है। करताणी तारे शरणेम आये, करताणी तारे शरणेम आये। दिसावच मनक्या वेगो शैतान, दुनिया वेगी रे बेईमान, दुनिया वेगी बेईमान। एक वणा जगे माई अरे भगवान, वाह। ई दुनिया वेगी बेईमान। करताणी केर छ की आत ई दुनिया बेईमान वेती चाली छ रे। करताणी, हा, सत्यवादीरे गळेन दोर। हा, हा, सत्यवादीरे गळेन दोर। हा, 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 सत्यवादीरे गळेन दोर। ए मना मार शैतान, दुनिया वेगी रे बेईमान, दुनिया वेगी रे बेईमान। सत्यवादीरे गळेन दोर। राज करे बेईमान, दादो यादो रे भगवान, दादो यादो रे भगवान, दादो यादो रे भगवान। याडी बाप याद कर वन वन, बेटा बोलरी बोल। पाप वेर बाया जगेम, गुणवंत माना तोन। करताणी बलाव तोन। ओ करताणी बलाव तोन। तोन मुओ इंसान, दादो यादो रे भगवान, दादो यादो रे भगवान, दादो यादो रे भगवान, दादो यादो रे भगवान। करताणी धाटो आजो भगवान। टाइमे टाइमेर हिशोबेती वात बदलती चाली। हा। आत राम बी जन्मे नाय, आत वेगळी वात छेनी। हा। वेगळी वात छेनी। सेवा भायान जन्म देवाळी याडी काई वेगळी न र महाराज। नाईक साहेबेन जन्म देवाळी याडी येच ये बेटी जे एवढी वेगळी छेनी। हा, हा। सेवा भायार जन्म बी ये याडी उकंती। जेता भाया। जेता भायार जन्म बी ये याडी उकंती। रामराव बापू। ये याडी उकंती। नाईक साहेब। ये याडी उकंती। भगत सिंग। भगत सिंग बी ये याडी उकंती। सुखदेव। सुखदेव ये याडी उकंती। राजगुरू। ये याडी उकंती। लाल बहादुर शास्त्री। ये याडी उकंती। सुभाष चंद्र बोस। कतराक छ? हं? कतराक रेगे? दी तीन रेगेच। वेगाई बेटी। राम। ये याडी उगंती। रावण। इंड्रो। ये याडी उगंती। कृष्ण। कृष्ण ये याडी उगंती। कंस। कंस भी ये याडी उगंती। आचेती आचो। ये याडी उगंती। बल्ला ती बल्ला। घर सुतीच वो गोदडीर माई। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए थावरिया, गोबरिया, वसराम। ये कोण छ? येर मामा छ। हा? येर मामा छ आब्या। चालेनी। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए पंडित मकराम जगराम। ये कोण छ? तार शेजारी ते मग काय खेरो ब्या। चालेनी। नारी नारी क्या कहे, नारी रतन की खान। इसी नारी से पैदा हुए धर्म भीष्म हनुमान। ई लकन गेस लोक। येर मामा चालेनी। कसेन चाले? केर तात्पर्य ई छ आपणेन। एक वेळा मार दादान म बेटे वेरे। हा। पर ती मार दादार सोबती आयन मार दादान आवाज दिनो। हा। ई घणो वेंडोपणो घालो एक मोबाईल। काई छ? मोबाईल। हा। हा, मोबाईल घणो घोळ घालो मारा। तो खराब रे। मार दादान म बेटे वेरेन परती मार दादार सोबती आयन आवाज दिनो कला, ए दीपला। हो।